नमस्कार एपिक फ्लेवर्सक स्वागत। कड़गे सीजन सुरजल्ला हे पण तम्मी अलसंदे बी ಒಟ್ಟು कड़गी गालनु कद्दल कशी करची मनपळया अक अर्ध कपा तितले अलसंदे बी रत्ती तिंबागला उदकांतू आणि कड़गी कट्ट करची पुढे पेस्कतेक आणि हत्ताक समयची त्याल सरायाती मेण लग्गना अशी कड़गी कट्ट कराती ताजे बायले साल कट्ट करा आणि एक बाउलांत उद्दा लग्गी दवन घेयाती कट्ट केलेले पीस परत अंत घालूंक त्या निमित्ती ते फ्रेश जावन आसता नावेची काळी म्हणता बायले साल कट करा आणि देंटाचे पोर्शन मध्यन तुले त्या कट करा ती ते कड़ग्याचे कुडक्यात तुदीर आसता त्या निमित्ती कंप्लीट काणूक ती नावे सित्ता ना पूरा पिसून शेवत्ता थोडेन दवरा ती मस्त चड दवरनुका कोड मारता अशींची पूरा तरतरची कुडको कराती हत्ताक त्याल घालले निमित्ती मेण कहीं लग्गनी पसकते कहीं लग्गनी तुम्ही आता अलसंदे बी तिंबा घालले आशिल्ले विंगड एक तोपां घालून घेवन लायक करून धुवन ताका फ्रेश उदक घालाती आणि कड़गी तशींची एक तोपांत घालून घेवन अर्द वाशी उदक घाला आणि त्या कुकरांत सेपरेट शिजयाती गॅसारी शिजयत कड़गी आणि अलसंदे बी कुकरांत एक विजील ते शिजयत मागीर ते काण घेवन एक व्हडली तोपांत दोन्ही ಒಟ್ಟು घालाती कड़गी अलसंदे बी ಒಟ್ಟು घाला आणि सोय कंतिया ती एक कपा तितले सोय कंतिया आणि त्या मिक्सरा घालाती 4-5 सुकी मिरसांग घेवन एक चमचे तेलांतू दवल्यांक घालून घेवन सम भाजयाती एक सान चिंचांबा कुडकय मिक्सरा घालून थोडे उदक घालून घेवन ल्हान करून वाटयाती कड़गेने अलसंदे बी तोपांत दवरलेले आशिल्ले रान्नीर दवरून एक चमचे तितले मीठ घालून घेवन सम खतखत काडाती मागीर ताका वाटेल मसालो घालून घेवन समयची मिक्स कराती आणि खतखत येवच्याक तशी दवरून सोडाती मागीर सम खतखत येतरी काणतोक दवरा 7-8 लसणे बी झाडान दवरा आणि एक दवल्यांतू 1 टेबल स्पून तितले तेल घालून घेवन सान उजेर हून करा ताका लसूण घालून घेवन एक स्पूनांनी समयची हलयतची दोन्ही सायडी लायक करून तांबडे जेवन ते भाजयाती जिके चड तांबडे जाल्यार लायक जाता करपा नको ती मागीर हें काणू पण्ण घालाती रंदयेक मागीर मिक्स करून घेवन धांकून दवरलें जालें अलसंदे बी कद्दल रेडी जालें शीत पोळो चपाती कंचाची ओटी भारी लागता ट्राय करून पळयाती थँक्यू।